तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। कैसे हो आप सब, कमेंट करके बताहू संगवारी हो। मैं भी मस्त हूँ और उम्मीद करत हूँ आप मन भी बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। और आज वीडियो बनाए के मेन टॉपिक ये है संगवारी हो, मोर पास बहुत सारा कमेंट आथे, जब भी प्रोग्राम रथे, सीजन वाला प्रोग्राम जब भी रथे ना, तो बहुत जन के कमेंट आत रथे कि दीदी आप मन के आगामी प्रोग्राम कहाँ है, आप मन हा आगामी प्रोग्राम कहाँ देवत हो और कौन कौन से दिन हवे, इसे करके ना बहुत सारा कॉल आथे और मैसेज वगैरह भी आथे। कॉल बुकिंग वाले मन बर आथे, तो विशेष बुकिंग वाले मन बर भी है कि येला आप मन देख के समझ जाहू कि अब से प्रोग्राम हा मतलब लग चुके हे, ऐसे करके। काबर लग जाए रथे ना, तो मना करे बर बहुत गंदा लगथे संगवारी हो। मैं बोलथों ना, हमर प्रोग्राम पूरा बुक हो चुके हे भैया करके, तो मोला अच्छा नहीं लगे। तो आज आप मन ला बतात हूँ मैं हा कि हमर मन के आगामी प्रोग्राम कहाँ कहाँ है। तो आज गणेश चतुर्थी के संगवारी हो दूसरा दिन हेवे, और दूसरा दिन मतलब 8 तारीख, दिन रविवार। आज हमर मन के प्रोग्राम हवे सिमगा के पास, मतलब सोमनाथ मंदिर है, ओकर से थोड़ा से आगे गांव में हमर मन के प्रोग्राम हवे। तो आज हमन वहाँ प्रोग्राम दे बर जावत हन। और ओकर बाद 9 को नहीं है प्रोग्राम, तो 9 को अगर प्रोग्राम कोनो ल कराना है, संपर्क साध सकत हो। एक दिन में कौन से प्रोग्राम लग जाही, नहीं लगे, है ना। और मोर माँ बोलथे जी छुट्टी पना करके, मैं बतात हूँ मतलब कि भैया हमर मन के प्रोग्राम इस दिन खाली है करके। कई झन मन सोचथे ना कि ये तारीख में होही, वो तारीख में होही करके, तो मोर माँ बोलथे जी छुट्टी पना करके। ऐसा कुछ नहीं है संगवारी हो, मोर माँ मजाक करे। तो आगे आथन 10 तारीख को, 10 सितंबर को हमर मन के प्रोग्राम हवय, दो ठो प्रोग्राम हवय। एक सुबह 9 बजे से हवय, वो है तिल्दा नेवरा में हवय, और ओकर बाद तुरंत रात वाला प्रोग्राम है, वो हवय साल्हेवारा में। साल्हेवारा मतलब दुरिहा वाला। कति पड़थे माँ साल्हेवारा? ते तो बोदा हंसते इतनी जान। त साल्हेवारा मतलब हमन एक प्रोग्राम अउ दे चुके हवन, और जब हमन प्रोग्राम दे बर गे रहे ना संगवारी हो, तो मतलब कृष्ण जन्माष्टमी में गे रहे और गुजराती मन, गुजराती नहीं, मारवाड़ी मन करा रहिस प्रोग्राम ला, हमर लैंग्वेज ला बिल्कुल नहीं समझ पात रहिस। हाँ, छत्तीसगढ़ी लैंग्वेज, छत्तीसगढ़ी लैंग्वेज ला ओमन नहीं समझ पात रहिस संगवारी, तो हमन हा ले दे के कैसनो करके प्रोग्राम ला निकाले हन। कभी कभी ऐसे होथे ना, और ओमन यूट्यूब वगैरह से देख के भी लगा रहिस, तो देख के लगा रहिस, तो अच्छा सोच समझ के देख के लगाना चाहिए ना। तो लैंग्वेज समझ में आइस, तो हमन बहुत सारा हिंदी भजन जो हमर तैयारी में रहिस हे और नहीं भी रहिस, ओमन ला तुरंत तुरंत करके हमन हा वहाँ प्रोग्राम दे हन। तो ऐसे ऐसे होथे। और चलो, ओकर बाद बच गे 11 तारीख, 11 को भी प्रोग्राम नहीं हवय। और आगे 12 तारीख, 12 सितंबर को हमर मन के प्रोग्राम हवय ग्राम टांडा में। और ये शायद खरोरा के पास पड़थे शायद। और ओकर बाद है 13 सितंबर, 13 सितंबर को हमर मन के प्रोग्राम है केवतरा में। और ओकर बाद है 14 तारीख, 14 तारीख को हमर मन के प्रोग्राम है देवकर में, हमर पास वाले गांव में, पास नहीं, थोड़ा सा दूर है। ओकर बाद है 15 सितंबर, तो 15 सितंबर को हमर मन के प्रोग्राम हवय लावातरा ग्राम में। ओकर बाद है 16 सितंबर, 16 सितंबर को चारामा में है, खास चारामा में ही हमर मन के प्रोग्राम हवय। ओकर बाद 17 तारीख को ग्राम आको, हंसथे मोर माँ ह, बताओ, अब गांव के नाम है, है ना। और ये हवय चिचोला के पास, चिचोला से थोड़ा से आगे है ग्राम आको। ओकर बाद 18 सितंबर को है दो प्रोग्राम, एक प्रोग्राम हवय विसर्जन, तो विसर्जन है ग्राम भानपुरी में, और ओकर बाद है रात को स्टेज प्रोग्राम, वो हवय भटगांव में, जोन हवे ग्राम पड़पोड़ी के पास में। ओकर बाद नहीं हवय प्रोग्राम, आगे आ सकत है। तो अभी तो जितना प्रोग्राम रहिस हे, उतना मैं बता देव आप मन ला। तो अगर कोई आसपास गांव के हो, तो बिल्कुल आ सकत हो। काबर आप मन के मैसेज वैसेज आत रथे ना, दीदी, हमर गांव के आसपास आहू त बताहू, हमन आबो देखे बर करके। तो अगर ये सब गांव में से कोई आसपास के गांव के होहू, तो बिल्कुल आप मन ला निमंत्रण हे मोर डहान ले। मोर पूरा परिवार, जय माँ माया बालिका निर्मल जस एवं मानस परिवार, ग्राम आनंद धाम सगनिक डहान ले आप मन ला झारा झारा अउ गाड़ा गाड़ा नेवता हे। हमर प्रोग्राम ला देखे बर आवव आप मन हा, और खूब एंजॉय करो और हमन ला अपन अपन आशीर्वाद प्रदान करहू। तो अभी तो हमन प्रोग्राम में निकलबो, मैं अपन गेटअप में हूँ ग्रुप वाला। रोमा कहीं गे हवय त वो आवत हे, तो जैसे ही आही ना तो निकलबो। हमन ला 3 बजे निकलना रहिसे, बट वही लेट होगे, कोई कोई मन अभी सकलाए नहीं हवे, तो ऐसे तैसे कर करके अभी 4 बज गे ना, के बज गे? 4 बज गे। हमर मन के प्रोग्राम में जाए के टाइमिंग रहिस संगवारी हो 3 बजे के, लेकिन 4 बज गे हवय। तो अभी निकलबो हमन ह, हमन अभी जात हन, मतलब आज जात हन, आज हे 8 सितंबर, और आज हमन जात हन सोमनाथ के पास एक ठो गांव हे, वही गांव के नाम मोला भी पता नहीं है, मैं पूछे भी नहीं हूँ। ये सब गांव के नाम मन पता रहिस हवे। तो अभी जैसे ही प्रोग्राम बर निकलबो ना, तो फिर फोन लगाहूँ, पूछहूँ, फिर जाबो संगवारी हो। ई त हमर मन के रोजगार हरे, कइसे करबो। तो चलो ठीक है, अतिक देर ले आप मन मोर व्लॉग वीडियो में बने रहे हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। मिलथन बहुत जल्द अगले व्लॉग वीडियो के साथ, तब तक के लिए सबला जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर प्रणाम अउ जय सिया राम।